धर्मे, जय धर्मे। सरना माने मानी कि एन्देरिम काम अगर सरना नाम सेवा पूजा ननालदत तो नम्है काम अकय चाड़ मनी। सरना सेवा ननालदत तो अगर मान लिया चल रहा है, एंगन नेला एन्देरिम काना रई, 10 बजे की टाइम चिचका रअनर, तो एम माखम बिरी घोख नना के बेटदम के, घोखा के बेटदम के, एमन एंगन पैरी चाड़े कमना रई, और चाड़े चाली वाली नना के असन 10 बजे असन एंगन हाजिरी चिअना रई। एक एंगन 10 बजे मिक्का रअनर, तो 10 बजे पोल्लन बरआ तो थोड़ा दिल भी नाराज मनो, लेकिन 10 बजे अंड़सालदन तो आर नू दव लगो का इस 10 बजे मिक्कन ते इस 10 बजे तेल बचत। ए लेखा आर जिया नू 10 बजे मिक्कन तो तेल बचत। सेले आर सरना सेवा नना तो आर चाड़ेन आद पूरा ननी। इन्हें बदन। तो अक्कुन इसमें जोड़ बढ़ा के बोला ले। सूरज जी, रात बोला। रामजी सर, लाइट बढ़ा ले, बढ़ा ले। इसन इसी बात है। सरना मतलब जल्दी सरना मतलब होता है। और इसन इसी बात है कि सरना मतलब महसूस करना। है बोला? ये हम जोड़ बढ़ा ले। मतलब नाम जब चाला जब बढ़ा तो नाम मतलब धर्मेस महसूस ननो। महसूस ननो कि कोई सुपर पावर है, जिसके सामने आए हुए हैं, वही सरना माँ है, वही धर्मेस है, वही आदि शक्ति है, वही सुपर पावर है। आसिन पहले महसूस नंजका। तो आसिन जब पूजा पाठ मल करदम तो कोई भी चीज एंगा गे जल्दी से जल्दी खखरी, सरना मतलब जल्दी खखरना वाला चीज। बहुत अच्छा, बहुत। सरना मतलब अपन ददा का चिन्हते। इधर तो कम है। महसूस नन्ना, अनुभव नन्ना कि सरना एन्दरा हिके, तो नम्है चाला आयो एन्दरा हिके, चाला आयो नम्है पूरा संसार ता आयो हिके, जबकि नम्है मन्ने मास ओड़ा हाका उर्मिन कमचकी, तो अदिन नमा आयंग बअदत और धर्मेस संस्मरण कमचस, तो नमा धर्मे बाबा बअदत, तो असन नम्है आयो, चाला आयो हिको, अदिन नमा गे उर्मिन ती दव लेकन सेवा पूजा नन्ना चाही और सरना, सरना मतलब कुँड़ुख़ हर सहनी नू एम बअदम संगे साथ नू गुचाए सरना अखड़ा बेचा काना रई कि एकसन अन्नी प्रार्थना सभा काना रई, अन्ने लेखा सूचना नू उन्हन सरना बओ होले जल्दी जल्दी नलख नन्ना चाही, हाँ, जल्दी जल्दी। जल्दी महसूस मन्ना चाही, जल्दी एन्दरा दिम ख़क्खरना चाही, अन्ने लेखा जिया बई इन्दिम बाकिन। जय धर्मेस। जय। बहुत पहले भजन अपन पाड़, इस चाला को बढ़िया भजन पाड़, ताकि लगो कि हाँ, भैया, मतलब खानदानी भजन के ना। महसूस मन्ना रई तुम चाला आयो, मतलब शरीर नू बरचा। और आज